Presentation by DKS STUDIO। हे लड़गे वो लड़गे ना ए वो राधा तुर नजरिया Presentation मुरली by वाला के संग DKS माँ STUDIO। बंसी वाला के संग माँ मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। लड़गे वो ए वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। लड़के वो लड़के ना ये वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। हे लड़गे वो लड़गे ना ये वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। लड़के वो लड़के ना ये वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। मुरली वाला के संग माँ हो बंसी वाला के संग माँ ना। मुरली वाला के संग माँ हो बंसी वाला के संग माँ। मुरली वाला के संग माँ हो बंसी वाला के संग माँ ना। लड़गे वो ए वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। लड़के वो लड़के ना ये वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। Presentation by DKS STUDIO। जय हो श्री राधे मधुबन के तरानी प्रेम पीर के दीवानी ये मनमोहनाला मोही डारे ए वो राधा रानी मनमोहनाला मोही डारे ए वो राधा मधुबन के तराने प्रेम पीर के दीवाने मधुबन के तराने प्रेम पीर के दीवाने मनमोहनाला मोही डारे ए वो राधा रानी। ये बगर के वो ए वो राधा तो पीर दिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। लड़के वो लड़के ना ये वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। मुरली वाला के संग माँ हो बंसी वाला के संग माँ ना। मुरली वाला के संग माँ हो बंसी वाला के संग माँ ना। लड़गे वो ए वो राधा तो नजरिया मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। मुरली वाला के संग माँ बंसी वाला के संग माँ। हे
STUDIO